एक बेर लक्षण तू वही दुश्मन के हमरा कान में नाम कह के बता दे, काल 12 बजे दिन में वो दुश्मन तोरा आग में जला के मारतो। हे रे लक्षण दे वही दुश्मन के जे हम नाम जैन जेबो से लक्षण हे रे आई ये दुश्मन मां के हे रैला रिला बार आई ये दुश्मन मां के हे रे धुइयां देखैबो लक्षण रे लक्षण दुनिया रे जय दुलरुआ रे आई ये रे तोरा रे ए रे धुआं देखई बौरे जय लक्षण बाबू बाबू रैला हट रे ए रई रे रमधा लक्षण एक बेर वो दुश्मन के नाम हमरा कह के बता। मुन्हा चांद कहे लक्षण काल 12 बजे ने वो दुश्मन तोरा आग में जला के मारे तो हम जे वो दुश्मन के नाम जैन जेबो त मार सिंह से सिंघात क्या देबे। आज वो दुश्मन के हम तोरा धुइयां देखेबो नहीं वो दुश्मन दुनिया में जिंदा रहते और नहीं हमरा लक्षण के कोनो बात करे। बाबूजी लक्षण जे बात सुने लक्षण दरबार मारे ने गेले एगो मोटकर रस्सी लायल के बाबूजी मनहा सांड के गला में लगा दिल के आ मोटकर खुट्टा में लक्षण मनहा सांड के बांध दिल के। ध्यान से सुना लक्षण के व्यवहार जे मनहा सांड देखे मनहा सांड कहे लक्षण एरो ठीके लागे छो तोरा मैत के कोई डेनिया जोगिनिया है रे
कोई है। आहा संत शिरोमणि श्रोता बंधु ध्यान देवे, समय के देखते हुए यज्ञ करता बाबू से आप निवेदन करवे अपने पंडाल में मंडली भेजियो। हे माँ बहन बाबू भैया सब ध्यान देवे। देख के यो समाज बाबा हे यो मनहा संगे हालैयो यो पुनः भैया लछन के मनहा सांड कहे ठीके तोरा मैत के कोई डेनिया जोगनिया लागे छो लछन हर लेल कोई है। तो समय लगभग 2 बज गए है। पंडाल में मंडली भेजे के प्रयास करियो। धर्मेंद्र बाबू से आग्रह छे अपने पंडाल में मंडली भेजावे के प्रयास करियो। बम
बुसा भैया लक्षण जे मनहा के बात सुनई लक्षण मनहा सांड के कहे मनहा भैया हो मुन्ना भैया तू जे कहे छो जे तोरा काल आग में जला के मार तो ओकर धुइयां आय देखा देबो सुना यहाँ न तोरा पशुधन में सोचे में फेर छा काल जे हमरा 12 बजे दिन में आग में जला के मारते उ कोनो दोसर कोई नहीं छिए हमर बड़का भैया मैनाथ पंडित छिए हमरा भैया के जे तू बात हमरा भैया के ई बात जे तू जान जेबो तू हमरा भैया के मार सिंह से सिंघात क्या देबो त हम दुनिया में भैया केकरा कहबे सुना तू जे हमरा रहे त हमरा भैया के सिंह से सिंघात क्या के मार देबो ई बात अच्छा होय छे जे हम अपना अच्छे रहे त अपना से बड़ भाई के मरबा दी सुना कितनो के बड़ा दंड हमारे भैया हमरा देते हम उ दंड सहे के लिए तैयार छिए लेकिन तू हमरा भैया के मारबो ई बात हम सहे के लिए तैयार नहीं छी किया भैया हमरा से बड़ा छे हम जे जन्म लेने हेबे त एको ने एको दिन भैया हमरा लाड़ प्यार दुलार कइने हेते हमरा गोदी में लेने हेते हमरा चुम्मा चाटी लेने होते बड़ भाई जे हमरा पालन पोषण कइने होते ओकर हक छे हमरा दू चाट मारे के ओकरा हमरा पर हक छे जे हमरा जे किछ हुए गलती के सजा दे के लेकिन हमरा तक कोनो अधिकार नहीं छे ओइ भैया के मरवावे के सुना जी हम भैया के दंड सहैल तैयार छिया काल सरहा घाट पर बड़का भैया आग में जला के मार देता मनहा सांड जे लक्षण के व्यवहार देखे मनहा सांड के भर भर आंख लोड आबि जाए जोरे दुश्मन रे अपना जीता जिंदगी जीवे त कारू भैया हमरा कहियो ने गला ने पैर में रस्सी लगल के आय तू हमरा गला में रस्सी लगा दलही आ ए लाठा बथान पर हमरा सब बात कह के जाय छी त हमरो एगो बात आय लक्षण तू सुन ले तब जइहे लाठा बथान से तू जे लाठा बथान से जाय छी लक्षण तोरा जे काल 12 बजे दिन में मैनाथ पंडित जिंदा आग में जला के मार देतो आ उ धुइयां जे हम देख जेबो ते हे रे लक्षण हे रे सुगा हे रे लरिलबा से लक्षण हे रे खूटाई परसी रई के अमर लक्षण रे
ए रई लच्छन अंधी पंजियार आनंदी पंजियार अहाँ से आग्रह करब जोर जबरदस्ती नहीं क्या तो रात ढेर भए गेलै सबके आराम करे के समय छै तो अहाँ से आग्रह करे छी अगर आवाज के सुनै छियै तो ब्रह्म स्थान भगत स्थल पर पहुँचे की कृपा करियो। आनंदी पंजियार जल्दी से आबियो लालू बाबू को छोड़ा दियो इहो सब आराम करते आ कल समय देते फिर एक द्वारा आग्रह करब जल्दी आबियो। लच्छन के व्यवहार देख के मनहा साँझ काने लागले। लच्छन के कहे लागले जे हम अपन सिर के खूंटा पर पटक के अपनो प्राण त्याग देबो जो जाय छी त दुश्मन। लच्छन मनहा साँझ के भरोसे दे देलके। वही जगह से मनहा साँझ के बात सुन के लच्छन के याद आवे हमें जे भागल भागल आमा बिजुलिया नगरी अपना डुमरी ननिहाल अपना ननिहल जेबे। डुमरी ननिहालो में हमरा भैया के मुहा मुही कोई बोले वाला नहीं छै। हम जे डुमरी ननिहाल जेबे हमरा भैया के अगर आग में जला के मारे वाला मन हेते डुमरी ननिहालो से हमरा ले आते आ हमर भैया हमरा जिंदा आग में जला के मार देते। कानल कानल लच्छन के वही महपुरा नगरी में धीरज ने